नमस्कार दोस्तों, मां चंद्र प्रकाश दादलानी, सहायक आचार्य, सिंधी विभाग, सम्राट पृथ्वीराज चौहान राजकीय महाविद्यालय। मां सां कवि किशनचंद बेवस जा बेवस ऐं कुदरत बाबति वीचारनि जे बारे में पढ़ी रहिया हुआसीं। कवि किशनचंद बेवस जी शाइरी ऐं उन्हनि जा वीचार MA फाइनल जे पेपर 7th B में रखियल आहिनि। कल्ह असां पढ़ियासीं त असांजी आम रवाज़ी माण्हू आहियूं। सुबुह जो उथंदा आहियूं, शाम जो सुम्हंदा आहियूं, सूरज खे उगंदे ॾिसंदा आहियूं, अस्त थींदे ॾिसंदा आहियूं, गुलनि खे खिलंदे ॾिसंदा आहियूं। इहे असां लाइ रवाज़ी ॻाल्हियूं आहिनि। पर जॾहिं इन्हनि ॻाल्हियुनि ते कंहिं शाइर जी नज़र पवे थी ऐं उन्हनि कुदरती नज़ारनि ते, बारिश जी बूंदुनि ते, ओस ते, गुलनि जे खिलण ते, नदियुनि जे वहण ते, इन्हनि ते जॾहिं कंहिं शाइर जी नज़र पवे थी ऐं शाइर उन ते पंहिंजी शाइरी लिखे थो, पंहिंजी कलम आज़माई करे थो, त उन्हनि नज़ारनि में 4 चंड लॻी वेंदा आहिनि। उन्हनि जी ख़ूबसूरती वधी वेंदी आहे ऐं हिन प्रकृतिअ जा अहिड़ा राज़ जेके असां आम रवाज़ी माण्हू न ॾिसी सघंदा आहियूं, पर शाइर उन्हनि खे पंहिंजी शाइरीअ ज़रिए उजागर करे हिन संसार जे साम्हूं चिटे छॾींदो आहे। अहिड़नि ई शाइरनि मां असांजे सिंधियत जो, असांजे सिंधी जातीअ में हिकु महान शाइर कवि किशनचंद बेवस थिया आहिनि, जिन पंहिंजी शाइरीअ सां असांजे इतिहास में, असांजे शाइरीअ जे इतिहास जा घड़ा भरे छॾिया आहिनि ऐं असांखे मालामाल करे छॾियो आहे। कल्ह असां कवि किशनचंद बेवस जी शाइरीअ जा बेवस ऐं कुदरत जे बारे में वीचार पढ़ी रहिया हुआसीं। अॼु उन खां थोरो अॻिते पढ़ंदासीं। अॻियां कवि लिखे थो त बेवस जी ताजमहल जी तस्वीर बि ॾिसण वटां आहे। उन में अजीब इस्तारा ऐं बिना नयूं तशबीहूं कमु आंदियूं अथई। कवि ताजमहल जो दर्शन तॾहिं थो करे जॾहिं चोॾीअ जो चंड मथां चिमकी रहियो आहे। ताजमहल जी अछाईअ मथां चंड जी अछाई अर्थात चांदनी बरसी रही आहे ऐं ॿई अछायूं पाण में मिली वयूं आहिनि। कवि चंड जी अछाईअ जी भेट खीर सां ऐं चांदनीअ जी अछाईअ जी भेट मलाईअ जे चाणीअ सां करे थो। मलाईअ जो चाणो खीर में तरी रहियो आहे। हीअ तशबीह बिना असुली ऐं हक़ीक़ी आहे। कवि लिखे थो त संगमरमर जी सफ़ाई ऐं सहाई गॾिजी, तुंहिंजो चिमकार ऐं चांडाण चटाई गॾिजी, राति चोॾहीं में पवन खीर मलाई गॾिजी, साफ़ नहरुनि में बखन अक्स अछाई गॾिजी, आब चश्मनि जो त उस्ताद मसूर जे मिसाल, ताज तस्वीर कढण सां थो करे ऐन कमाल। केॾी न सुहिणी कविता लिखी आहे, केॾी न सुहिणी उपमा कई आहे कविअ। त ताजमहल खे खीर मिसल मञियो अथई। जीअं खीर खे कारिबो आहे त खीर जे मथां मलाईअ जो छट अची वेंदो आहे, त ताजमहल खे हिन खीर मञियो आहे ऐं चंद्रमा जी चांदनी हुन ताजमहल जे मथां बरसी रही आहे, उन जे मथां पइजी रही आहे। त कवि जेॾी महिल उनखे ॾिसे थो, उन नज़ारे खे ॾिसे थो, त उनखे ईअं थो महसूसु थिए त ॼण खीर जे मथां मलाईअ जो छट अची रहियो आहे। केॾी न सुहिणी भेटा कई आहे। अॻिते हली बेवस जी नज़र फिरकंदड़ फुहारे खे थी पवे, जंहिंमां पाणीअ जूं अपार चिमकंदड़ बूंदूं किरी रहियूं आहिनि। कवि अॻियां लिखे थो, आब कोसर जे फुरनि साज़ फुहारो छुटियो, गोया आकाश मंझां सहसे सितारा छुटियो। हिते कोसर जेकी आहे उहा दहशत यानी स्वर्ग जी हिकु नहर जो नालो ॿुधायो वियो आहे। उन सां तुलना कई वई आहे त जीअं हिकु नदी वहंदी आहे, तीअं हिन ताजमहल जे साम्हूं हिकु फुहारो ॾिठो, जंहिंमां पाणीअ जूं बूंदूं, हज़ारे बूंदूं
उॾामी रहियूं हुयूं त कवि शाइरीअ में चवे थो त आब कोसर जे फुरन साज़ फुहारो छुटकायो। त जीअं स्वर्ग जी का नदी फुहारो छुटकाए रही आहे, वरसाए रही आहे, गोया आकाश मञा सैसे सितारा छुटकिया। आकाश मञा ईअं महसूस थो थिए ॼण को सैसे सितारा जेके आहिनि उहे छुटी रहिया आहिनि ऐं उन्हनि जी वर्खा थी रही आहे। अॻियां चवे थो त इलाही रहमत जी बारिश जॾहिं कवीअ ते वसे थी तॾहिं हू विजूद में अची वञे थो ऐं संदसि मुख मां कविता उछलूं ॾेई ईअं ॿाहिरि अचे थी जीअं ज़मीन अंदरि निकल पाणी ओचितो ई ओचितो ईअं संदसि सीने खे चाक चाक करे चश्मे जे रूप में फुटी ॿाहिरि वहणु शुरू करे थो। जग प्रसिद्ध कवि टैगोर इन ई बख़्शिश लाइ चवे थो त तुंहिंजे छुहाव सां मुंहिंजी पतकिरी दिलि हद मां वञो लाहद ते पहुचे थी, बेशुमार सुर सुरीला ख़ामोशीअ में गुनगुनाए थी। कवि जॾहिं कविअ ते परमात्मा जी ख़ुदा जी महर थिए थी त उन जे अंतरात्मा मां उन जे मुख मां कविताऊं ईअं थियूं ॿाहिरि निकिरनि जीअं ज़मीन जे सीने मां का नदी को पाणीअ जो चश्मो उन जो सीनो चीरे करे ऐं उतां ॿाहिरि चश्मे जे रूप में फुटी निकिरंदो आहे। इन ते कवि टैगोर बि लिखियो आहे त तुंहिंजे छुहाव सां मुंहिंजी पतकिरी दिलि हद मां वञो लाहद ते पहुचे, बेशुमार सुर सुरीला ख़ामोशीअ में गुनगुनाए थी। अर्थात प्रभुअ जे तुंहिंजे छुहाव मतिलबु प्रभुअ जे छुहाव सां उनजी जेकी दिलि आहे उहा हद मां मतिलबु हदूं पार करे थी छॾे ऐं उन मां बेशुमार सुरीला जेके आहिनि कविताऊं निकिरनि थियूं। बेवस लाइ बि लिखियलु आहे त जॾहिं अञा 16 वरनि जो हो त हिकु शाम बरसाति वसंदे ॾिसी मौज में अची बरसाति ते हिकु सुंदर शहर रचे विधाई। इहा हुन जे शाइरीअ जी शुरूआति हुई। तहक़ीक़ प्रकृति शाइर जी प्रेरणा आहे। बेवस खे काइनात एतिरो कशिश कयो आहे जो हुन जे शहर जो अभ्यास कंदे मालूम थिए थो त हुन साहिब सिंधी शहर खे नओं मोड़ ॾिनो। मंझसि नवां उमंग ऐं नवां अहसास ओतिया थिए। हुस्न जे नए रूप खे ॾिसण लाइ असांखे ॼण अखि अता कई अथई। हुन जी निगाह निराली ऐं परख अलहदी आहे। जिते ॿियनि खे का सूंहं नज़र नथी अचे उते बेवस खे ॾिसण में अचे थी। मिसकीननि जी टुटल झूपड़ियुनि जो कहिड़ो न दिलकश चित्र चिटे संदसि लाइ दुआ पिनी अथई। सिज चंड वाज थो विझे जंहिंजे विथियुनि मंझां, तिरकियो अचनि था तिरविरा तारनि कतरियुनि मंझां। बुणका कढी कंदी बजे हवा जंहिंजे भितियुनि मंझां, छणकार मींहुं थो करे छुटकी छितियुनि मंझां। कुदरत संदी कमाल सिहत लाइ सूखड़ी, अलाह मंजूरे शल ग़रीबनि जी झूपड़ी, शल ग़रीबनि जी झूपड़ी। एॾी न सुहिणी कविता शाइर लिखी आहे त सिज चंड जंहिंजे विथियुनि मंझां जंहिंजे छत मथां उन जी रोशनी जॾहिं उन छत तार तार हूंदी आहे, छत में छेद हूंदा आहिनि, उन मां सिज ऐं चंड जी रोशनी झूपड़ीअ में ईंदी आहे त ईअं लॻंदो आहे ॼण सिज ऐं चंड हुन ते बाझ करे रहियो आहे, हुन ते आशीर्वाद ॾेई रहियो आहे। तिरकियो अचनि था तिरवरा तारनि कतरियुनि मंझां। तारनि जी रोशनी बि ईअं महसूस थी थिए ॼण को तारा तिरकी करे उन जे झोपड़ीअ में अची रहिया आहिनि। बुखा कंदी भॼे हवा जंहिंजे भितियुनि मंझां। भितियूं कखनि पननि जूं हूंदियूं आहिनि त जेॾी महिल हवा उन सां टकराइजंदी आहे त हिलंदी आहे, हुननि जो आवाज़ु ईअं लॻंदो आहे ॼण को भई हवा भितियुनि मंझां भितियुनि खे भञी अची रही आहे। सरकार मींहुं थो करे छुटकी छितियुनि मंझां। ऐं जेॾी महिल मींहुं पइजंदो आहे त उन्हनि जूं बूंदियूं झोपड़ी अंदरि ईंदियूं आहिनि, ईअं महसूसु थींदो आहे ॼण केरु छिटकार पियो करे रहियो आहे। कुदरत संदी कमाल सिहत लाइ सूखड़ी, भई कुदरत जा सभु जेके नज़ारा आहिनि उहे उन झोपड़ीअ में मिलनि था ऐं महसूसु थियनि था। उन लाइ दुआ घुरी अथई त शल उन्हनि जूं झोपड़ियूं आबाद रहनि, झोपड़ियूं जुड़ियल हुजनि। जेतोणीकि सलासत संदसि
शहर जी सिंगार आहे सलासत मतिलबु सिधोपन, पर मंझसि जेका अदाकत ऐं हमदर्दी आहे तंहिं वाक़ई खेसि लोक कवीअ जो पद अता कयो आहे। काइनात जे कणे कणे में समायल सूंहं खे ॾिसंदे बेवस बेखुद बणिजी चवे थो, सूंहं में सूरत सॼण जी थे सिरापा सिर ॾिठी, हर हंधा मिसरी मिठेरी मुंहुं चखे चौधर ॾिठी। कवि चवे थो त मां हर सूरत में उन सॼण जी सूरत ॾिठी आहे, मां हर जॻह तां उहा मिसरी, उहा परमात्मा जो मिठो स्वरूप ॾिठो आहे, मिसरी चखे चखे ॾिठी आहे। ॿिए हंधि चवे थो, हर अणे में गर्च जलवो आहे तुंहिंजी जोत जो, पर सखा बेवस सॼण जे बाग़ में बहितर ॾिठी। कवि चए थो त तुंहिंजो जलवो जेको आहे हर कण में मौजूदु आहे, हर जॻह ते तूं विराजमान आहीं, तूं निरंकार आहीं, तूं हर कण में समायल आहीं, पर बेवस पंहिंजे बाग़ में, पंहिंजे आस पास हर जॻह ते उनखे महसूसु कयो आहे, उन साईं खे ॾिठो आहे। अॻियां लिखे थो त सो कीअं गुलिस्तान में गुलनि मथां किरियल माख फुड़ा सिज जे प्रकाश में बहकंदा ॾिसी कवि खेनि आबदार मोतीअ जो ख़िताब ॾिए थो। इहा कवीअ जी करामती कल्पना आहे, जा शबनम जी हिकु बूंद में सूंहं जो संधा काबू करे थी छॾे, पर बेवस गुल खे ॾिसी फ़क़्ति ईअं नथो चवे त पलक नूरानी नज़र में छा नज़ाकत गुल जी, पर उन हुस्न पुठियां जो जानिब जो लाफना जमाल आहे सो ॾिसी चवे थो, हुस्न जे आईने में अक्स हक़ीक़ी गुल जो आहे दीदार में भी रौनक रंगत गुल जी। कवि गुल जे तारीफ़ कंदे, उनजे हुस्न जी तारीफ़ कंदे चवे थो, हुस्न जे आईने में अक्स हक़ीक़ी गुल जो आहे दीदार में भी रौनक रंगत गुल जी। हक़ीक़त में ही हवास आत्मा जूं दरियूं आहिनि। जीअं नूरी शाइर हिकु हंधि अंग्रेजीअ में चयो आहे, जंहिंजो अर्थ ही आहे, हवास तुंहिंजा आहिनि द्वार आत्मा जा, रख पाक तिन खे त पसी महबूब हर जा। अॼु एसि ताईं पढ़ंदासीं, सुभाणे इन ई पाठ खे असां अॻियां पढ़ंदासीं ऐं बेवस जा कुदरत बाबति अञा कहिड़ा वीचार आहिनि उन्हनि जे बारे में कुझु मुख़्तसर जानकारी अञा हासिल कंदासीं। धन्यवाद। महिरबानी।